ख़बर शामिल कयूं पिया रुकुन बुरड़ा खां। यूसी अब्बास आबाद जे माण्हुनि सदाईं पीपीए में साथ ॾिनो आहे। पीपी अॼु बि सिंध जे मफ़ादनि लाइ कमु करे रही आहे। अवामी ताक़त सां ज़िलो सां गॾु मुखालिफ़नि खां चूंडुनि में क्लीन स्वीप कंदासीं। यूसी जो अवाम अॼु बि पीपीए सां गॾु आहे, अहिड़ो इज़हार अॻूणे ज़िलाई चेयरमैन ऐं यूसी अब्बास आबाद ते पीपीए जे नामज़द कयल ज़िला काउंसिल जे उम्मीदवार रईस ख़ादिम हुसैन रिंद, ॻोठ शमसुद्दीन आराइन, लालू भमरो समेत यूसी अब्बास आबाद जे 10 ॻोठनि में चूंड मुहिम जे सिलसिले में वोटरनि सां कयल कार्नर गॾिजाणी खे ख़िताब कंदे कयो। ख़ादिम रिंद वधीक चयो त मूं ज़िलाई चेयरमैन दौरान यूसी अब्बास आबाद समेत ज़िले में तरक़ियाती कमनि ज़रिए अवाम जी वॾी ख़िदमत कई आहे। उन ख़िदमत जे नतीजे में अॼु यूसी जे हर ॻोठ में सभई माण्हुनि असांजी हिमायत करण जो ऐलान कयो आहे। सांगल ज़िले जे बाशऊर अवाम पीपी मुखालिफ़नि खे 26 जून ते रद्द करे घर मोकिले छॾींदो। उन मौक़े ते यूसी चेयरमैन जे उम्मीदवार रईस रज़ा हुसैन रिंद, रईस फिदा हुसैन रिंद, वाइस चेयरमैन नदीम हुसैन रिंद, नवाब खान बबर, ख़ादिम बुरड़ो, कायम शाह, हुब्दार अली बुक्की, अमीर अली रिंद, इब्राहिम कमरानी, रईस अब्दुल रसूल लिगारी, डॉक्टर असलम आराइन, इदरीस बुगियो, आसिम आराइन, शाहनवाज, मुर्तज़ा रिंद, मसरूर अहसन लिगारी, गुलाम रज़ा रिंद, इरफान आराइन, हाजी वसान ऐं ॿियनि गॾिजाणियुनि खे पिणु ख़िताब कयो।